साईडचे अरे वो सालवार मारा टँका मारताना तुला क्या हो गया रे पुलिस को बुलाएगा, रुको इधर ही रुको, पुलिस को बुलाएगा, रुको इधर ही रुको, पुलिस फोन कर रुको गाड़ी साइड में रुको, पुलिस फोन कर रहे थे। अरे उनको उड़ा दे एका घालपाच होता अरे पावडे मरे कोणी बोर होता उलटी गाडी अरे म्हाकाय उडयतलो आम्ही क्रॉस करताले ते सायडीचो सिग्नल उडयलो ब्रेक फेल जालो काम उडयलो सिग्नल घे हांव असो वयता आमचेर पडपाचो तो पूरा गाड़ी गाड़ी पड़ता लोक सिग्नल साई सर्विस तांकां उडयतलो आहलो ही गाडी 2-3 गाडी वयतली असली टुरिस्ट आसा तेंचे